सिंधी अखाणी दिल जो नातो भाग 19। जीअं साधना सोचे कुछ कदम अॻिते खणे इन खां अॻ में कार उतां खां हली वई ऐं साधना बि कुझु इन बारे में ज़्यादा न सोचो। उतां खां पोइ सभु घर पहुता। राति बीती, सुबुह आई। सुबुह सुनहरा सपना खणी ईंदी आहे या कम वधाए ईंदी आहे उहा त ख़बर कान्हे, पर हर कंहिं ज़िंदगीअ में हिकु नई शुरूआत त सुबुह सां ई थींदी आहे। सभु पंहिंजा रोज़ींदा कम पताए ऑफिस पहुती। दिल्लीअ में बि ख़ैर ख़बर वरिती। पापा जी जो बि अचणु, पापा जी बि हुनजी हिमत वधाए कम में बि हथ बटायो ऐं जेके बि बिज़नेस जा कम हुया उहे सुठी तरह अॻिते वधंदा विया। बसि इन खां वधीक छा वीचार थो करे सघिजे। ॾींहं बीतजंदा विया। थोरनि ॾींहंनि खां पोइ रमेश जो फ़ोन आयो। साधना कम में काफ़ी उलझी वई आई। न ख़ैर न ख़बर कीअं थो हले सभु। बसि उन्हनि जो अहिड़ियूं सभु ॻाल्हियूं ॿोलियूं हलंदियूं रहियूं ऐं उन खां पोइ नैना जो बि फ़ोन आयो। नैना बि मज़ाक में चयो, हाणे बिज़नेस में घर में काफ़ी उलझी वई आहे, टाइम हुजे त अॼु ॿाहिरि रोटी खाइण हलूं ऐं काफ़ी ॻाल्हियूं ॿोलियूं बि कयूं। मथां साधना चयो, हा छो न, मां ईअं थी इच्छा त रमेश खे बि घुराए वठिजे। उन बि काफ़ी मदद कई हुई ऐं पंहिंजो टिनिनि जो बि गॾिजण थी वञे। नैना बि चयो, हा सुठी ॻाल्हि आहे, छो न, भले चईसि। टई ॼणा रोटी खाइण राति जो ॿाहिरि ॻाल्हियूं ॿोलियूं। टिनिनि जे विच में तमामु घणियूं ॻाल्हियूं थियूं। टई ख़ुशि थिया। कुझु झूनियूं ॻाल्हियूं, कुझु हींअर जूं ॻाल्हियूं। सचमुच जिते दोस्त मिलंदा आहिनि त छा झूनियूं ॻाल्हियूं, छा नयूं ॻाल्हियूं, उन वक़्त खे जीअण ई वॾी ॻाल्हि आहे। उतां खां पोइ हर को पंहिंजे घर रवानो थियो। ॾींहं बीतजंदा विया। कमु तमामु अॻिते वधंदो वियो। हिकिड़े ॾींहुं इनखे ऑफिस में वञिणो पियो ऐं रमेश खे हुन फ़ोन कयो, अॼु मूंखे थोरो कमु आहे त मां ईंदसि, छा तुंहिंजी हुते हाज़िरी हूंदी? रमेश चयो, जी हा मां हूंदमि। जे ज़रूरी कमु निकितो त ख़बर न आहे, पर सर हाज़िर हूंदा, धीरज बि हाज़िर हूंदा। त मथां इन बि चयो, पर मां धीरज सां त कुझु अहिड़ो डिस्कस कान कई आहे, सर सां ई कई आहे, त शायदि मूंखे लॻे थो उहो ई इन ॻाल्हि खे सम्झी सघंदा, या त उनजी डिटेल हुजे त पहिरां मूंखे मेल कर त मां कुझु इन जे बारे में चई सघां। रमेश चयो, अहिड़ी कोई ॻाल्हि कान्हे, जंहिं महिल बि अचे तुंहिंजे लाइ हर ॻाल्हि सही रहंदी। बसि इन आश्वासन ॾिनो ऐं साधना बि हानी भरी। बसि उन ऑफिस में जीअं ई दरवाज़ो खोले साम्हूं कुर्सीअ ते साधना कंहिंखे ॾिठो। उहे सर कान हुया, धीरज खे हैलो नमस्ते चयो, छा मां अंदरि अची थी सघां? धीरज कुझु बि जवाबु न ॾेई सघियो। हिकदमि चुप ऐं सुन। इन जी हालत अहिड़ी छो हुई? ईंदड़ एपिसोड में पाण जल्दी ॿुधंदासीं।